अस्सलामुअलैकुम नाज़रीन नाज़रीन तव्हांजे ज़ेड चैनल जो मेज़बान ज़ाहिद इसाक़ जो सलाम क़बूल पवे। हाज़िर आहियूं तव्हांखे अॼु ॾेखारींदासीं जाती जी क़दीम दरगाह हज़रत शेख सलामत उर्फ़ मुग़रबी जे सालियाने मेले जेको हाणे शुरू थी रहियो आहे उन जी पहिरीं रस्म कीअं आहे कहिड़ी आहे। अचो त गॾिजी ॾिसूं इहा रस्म। जी दरगाह शेख सलामत उर्फ़ मुग़रबी सिंध जी उहा वाहिद दरगाह आहे जिते दिलचस्प ऐं अनोखियूं रस्मूं अदा थियनि थियूं। अॼु हिन दरगाह जो सालियाने मेले 842 उर्स जेको मल्हायो पियो वञे उन हवाले सां जेका दिलचस्प ऐं हिकिड़ी अहम रस्म जेका मेले जे इब्तिदाई रस्मनि में पहिरीं रस्म आहे ऐं उनखे अदा करण लाइ अॼु सवें मुरीद अक़ीदतमंद माण्हू परे परे खां हिते पहुता आहिनि। हिन रस्म खे मक़ामी तौरु अछो चयो वञे थो। अछे जी रस्म में जेको कंदासीं हाउज़ ॾेखारींदासीं उहे हाउज़ माण्हू पंहिंजे घरां आंदल खीर सां भरीनि था ऐं उहो खीर जॾहिं गॾु थिए थो उन हाउज़नि में तंहिंखां पोइ दरगाह जो गादी नशीन जे अॻुवाणी में मुख़्तलिफ़ बिरादरियुनि जा माण्हू मुख़्तलिफ़ इलाइक़नि जा माण्हू उन में अॻुवाणी में दिलियूं भरीनि था ऐं दिलियूं भरे दरगाह खे गुसल ॾियनि था। हिन दरगाह खे जेको खीर जो गुसल ॾिनो वञे थो उहा ई रस्म अॼु अदा थिए पई। अचो त ॾिसूं हिन रस्म खे त माण्हू उन में कीअं था शिरकत कनि ऐं कहिड़े नमूने सां इहा रस्म अदा थिए थी। अंगणे में मौजूदु पुराणो हाउज़ आहे जेको अक़ीदतमंद ऐं मुरीद पंहिंजे प्यार ऐं मुहबत जे इज़हार तौरु आंदल खीर सां भरीनि था ऐं हू खीर आहे जेके में गुलाब जूं पतियूं बि आहिनि ऐं उन सां गॾु कुझु पाणी ऐं कुझु ॿियूं शयूं बि उन में मिक्स कयूं वयूं आहिनि। नाज़रीन असीं तव्हांखे इन रस्म जी बाक़ाइदा अदा थियण वारे मंज़रनि खे बि ॾेखारींदासीं त उहे कीअं अदा थियनि थियूं रस्मूं ऐं कीअं इन रस्म खे जोश ऐं ख़रोश सां माण्हू मल्हाइनि था। जानी है बोले जानी हितां कोन थींदे हितां कोन थींदी सुनो बाबा हितां कोन ॾिसी वेंदो ॿुधो हुतां हुन पासे ओए ऊपर कीअं सही आहे हाँ यहाँ चढ़ फिर मत चढ़ भले विजय भले खीर जले भी आपको मोर तो देखिए दुखाई थी तव्हां ॿुधाए
वाह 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 वाह। हे मंज़र दरगाह मुगरबी जे खे खीर सां गुसल ॾियण जा आहिनि, जेके वॾे जोश ऐं जज़्बे सां अदा कया पिया वञनि। हिन जज़्बे ऐं जोश खे ॾिसण सां गॾोगॾु हीअ रस्म बि तमामु अनोखी ऐं दिलचस्प आहे ऐं सॼे मुल्क में शायदि हीअ वाहिद दरगाह आहे जिते हीअ दिलचस्प रस्म अदा थिए पई ऐं हिन मुरीदनि अक़ीदतमंदनि जो चवणु आहे त इहे दरगाह खे खीर सां गुसल ॾियण जी रस्म तमामु पुराणी आहे, जेका अञा ताईं जारी आहे ऐं इहा हर साल मेले जे मौक़े ते अदा कई वेंदी आहे। Sebentar, coba lagi ini. Baji में ये रस्म थिए थी कॾहिं साईं इहा रस्म जेका असां मुग़ल बिन भियानी बादशाह जी 23 तारीख़ खां शुरू थींदी, जेको अॼु ॾींहुं आहे इन ॾींहं ते थींदी आहे। अछो पवंदो आहे, खीर सां कुॿो धोईंदा आहियूं उनजे करे। ऐं हिन घाट रुपये में पागारे हिसाब सां इहे टी पग में शरीक आहियां। पहिरीं तुफ़ैल अहमद पागारो हो, जंहिंसां गॾु हुउसि गार्ड हुउसि। पोइ वरी माकिर पियो ख़लीफ़ो हो गादी नशीन, उन सां बि गार्ड हुउसि। ऐं 3 नंबर में वरी तुफ़ैल अहमद पागारो थियो आहे, जंहिंसां हिन रस्म में आऊं पहिरियों दफ़ो अछे में शरीक थी रहियो आहियां। माना ये तव्हां 3 नस्ल ॾिठा आहिनि? 3 नस्ल ॾिठा आहिनि ऐं तक़रीबन
हा तव्हां हीअ रस्म कॾहिं खां पिया ॾिसो? तॾहिं तक़रीबन मुंहिंजी जेको सो 45 साल हिन में सरस आहे छोकी हिन ड्यूटीअ में उन तरीक़े सां ऐं इहा रस्म ॾिसंदो अचां ऐं रस्म निभाईंदो अचां ऐं पंहिंजो कानून किरदारु हिन में पूरो कंदो। घणो खीर गॾु थिए थो? सही तक़रीबन खीर जो को अंदाज़ो ई कोन्हे को। हा हीउ बिल्कुलु हौज़ भरिजे थो ऐं रुगो खीर सां भरे खीर थी थिए। ऐं माण्हू खीर बाज़ार में कोन था विकिणनि? न बाबा बाज़ार में कोन था, इहो ॾींहुं सॼो खीर हिते ईंदो आहे। अॻे जेका रस्म हुई सा त हिन दरगाह ते हिते माल ईंदो, हिन ॾींहं ते हिते दुआई कंदो अचे। हिन खादम उहा दुआई बि कई आहे। हा जंहिं मुंहिंजी भाग्या पाण खे इतराज़ कराईंदा हुआ त बाबा ॾिसो त माल कंहिंजो थो कंहिंजे पुठियां वञे, पोइ माल हिते वेठो हूंदो ॾुई छॾे ॾींदा हुआ, वेठो हूंदो पोइ सुबुह पंहिंजे रस्म मूजिबि पंहिंजे जेका मैं हूंदी या गऊं हूंदी उनखे नाले सां तवारींदो हुओ, पोइ हली वेंदी। इन ई मंझि हिन फ़क़ीर जे पहिरियों नंबर किरदारु अदा कयो, जंहिंजे पुठियां मैं हितां खां निकिती लैंडा वागा फरंदे फरंदे सिधी वई ॻोठ। अच्छा उन गऊ ऐं मैं जो खीर बि हिन गुसल में अदा थियो? गुसल में अदा थियो। पोइ हिन फ़क़ीर जेको थो हथनि सां माटे खां दुआए इन हौज़ में थियो। हाणे उहो कोन थो थिए? हाणे उतां खीर खणी अचनि, माल हिते नथो अचे। हा ही दरगाह जो मुरीद आहे, अक़ीदतमंद दरगाह जी हिकिड़ी जेका दिल्ली आहे, जंहिं अंदाज़ सां न हिन दिल्ली खे श्रंगारियो आहे मोतियुनि सां, मणियुनि सां, रंगनि सां, ऐं हिन ते जे बियाणी बि लिखियलु आहे जेको दरगाह जो नारो बि आहे। ऐं हीअ दरगाह सां हिन दरगाह जे अक़ीदतमंद जे बियाणी सोनी नील वारो इहो पूरो लिखाए करे हिन खे जंहिं अंदाज़ सां ठाहियो आहे ॾाढो ख़ूबसूरत आहे, ॾाढो वणंदड़ आहे। ऐं हिन मुरीद बि ॿियनि सभिनी माण्हुनि सां गॾु गुसल ॾियण वारी जेका रस्म आहे हुन में हिसो वरितो आहे। खीर सां दिलियूं भरे दरगाह खे खीर सां गुसल ॾिनो अथसि। जेको रस्म आहे उनखे जेको असां तव्हांखे ॾेखारियूं पिया उन में असांजा केतिरा ई जेके आहिनि मुख़्तलिफ़ शोबनि जा दोस्त, सियासी, इल्मी, अदबी अॻुवान, सियासी कारकुन दोस्त सभु शिरकत कनि पिया ऐं इहो मंज़र बि ॾिसण जहिड़ो आहे। दरगाह मुग़रबी खे खीर सां गुसल ॾियण वारी हिन रस्म में दरगाह मुग़रबी खे गुसल ॾियण खां पोइ वरी आसपास जूं जेके ॿियूं दरगाहूं आहिनि जेके हिन दरगाह जो हिसो आहिनि उनखे गुसल ॾियण लाइ साॻिए हौज़ ते गादी नशीन पागारो तुफ़ैल अहमद जेको हाणे ताज़ी पंहिंजे वाल जी वफ़ात खां पोइ पग ॿधी अथसि ऐं उनजो इहो पहिरियों भेरो पगदार जी हैसियत में पहिरियों उर्स मुबारक आहे, उहो बीठो आहे। उन सां गॾु ख़लीफ़ा जेके दरगाह जा आहिनि ऐं मुरीद अक़ीदतमंद आहिनि उहे बीठा आहिनि। ऐं साॻिए हौज़ में जेको खीर थोरो पियो आहे उनखे ॿीहर पाणी सां गॾु कयो पियो वञे ऐं उन में पाणी विधो पियो वञे ऐं उन लाइ तयारी कई पई वञे त जीअं ॿियनि दरगाहनि खे साॻिए रस्म सां खीर जो गुसल ॾिनो वञे थो। दरगाह हज़रत मुग़रबी रहमतुल्लाह अलैह जी सां लाॻापियल दरगाह हज़रत ताजू ऐं संदन ॾाॾे हज़रत नबी जी मज़ारनि खे पिणु साॻी तरीक़े सां खीर सां गुसल ॾियण जूं तयारियूं कई पियूं वञनि ऐं उन लाइ साॻिए हौज़ में खीर सां गॾु पाणी करे कयो पियो वञे। उन मौक़े ते सभु सरगर्म नज़र अची रहिया आहिनि। ये दरगाह मुग़रबी जी सालियानी जेका रस्म आहे अच्छे जी रस्म जंहिंमें खीर सां गुसल ॾिनो वियो आहे उन रस्म जे इख़्तिताम ते हीउ नंगर विरायो वेंदो। हीउ नंगर जेको आहे इहो बि तयारु कयो वियो आहे जेको हज़ारे मुरीदनि ऐं अक़ीदतमंद गॾिजी खाईंदा ऐं उन में तक़सीम कयो वेंदो। हिन नंगर जी तयारी मंझि मुरीदनि ऐं अक़ीदतमंदनि तरफ़ां ॾिनल छेलनि ऐं गेटनि जो गोश्त बि इस्तेमालु कयो वियो आहे जेके अॼु सुबुह कुठा विया इन दरगाह जे अङण में वरी उहे इस्तेमालु कया विया आहिनि ऐं तयारु कयो वियो आहे। इहो नंगर जेको मुरीद ऐं अक़ीदतमंद ऐं आयल ज़ाइरीन में
हिन दरगाह जो जेको लंगर आहे उनजी तयारी करण में हितां जी थईम बिरादरी आहे उहा थईम बिरादरी तयारु कंदी आहे उनखे थईमनि जो हिकिड़ो पाड़ो आहे मचाई थईमनि जो पाड़ो सॾियो वेंदो आहे हे रद बचा जो कमु कनि था नसल ब नसल इन्हनि जी ड्यूटी आहे हीअ अदा कनि था ऐं हिन लंगर खे तयारु कनि था उन सां गॾोगॾु तक़सीम बि इहे ई कंदा ऐं वरी उनखे तयारु करे उनखे गॾु बि इहे ई कनि था ऐं इन हवाले सां असां तव्हांखे ॿुधाईंदा हलूं जेको हिते मौजूदु आहे दादा तव्हांजो नालो अदा मुंहिंजो कासिम नालो आहे तव्हांजी ड्यूटी आहे जहिड़ी हा मुंहिंजी ड्यूटी आहे घणे अर्से खां इन अदा मुंहिंजो कयो हो पोइ हींअर वरी मथां पेसा मूंखे थिया आहिनि हा ते आऊं इहो तव्हांजा दादा अपन ॾाॾनि खां हा बन ॾाढो वठी इहे रस्म इलाही समय साल पुराणी हा त पुराणे हिन में इन लंगर में छा छा तयारु करे विझो था लंगर में चांवर विझंदो आहे गोश्त विझंदो आहे गोश्त खाधो हूंदो आहे छिलनि जो हूंदो आहे जेको वरी पूरी ताईं अची थो दरगाह ते ॾींदा आहिनि सभु घणा गेटा ऐं घणा केला 10 चना 12 हूंदा आहिनि 10 12 घेटा हूंदा आहिनि अॼु घणा केला घणा गेटा अॼु वग़ैरह 11 घेटा हुआ 11 गेटा हा केला हुआ हा केला शोभरण है राम कमल तू तो कौन है इधर ने हां बोले रे खीर है दरगाह अंदर नहीं भरे विजय में चलो अभी नहीं करते कहीं ना करते वाह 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 ये नारो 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 फकीर नाज़रीन हज़रत शेख सलामत रहमतुल्लाह अलैह उर्फ़ मुगर भी जे मेले जे मौक़े ते हिन रस्म बाबति असांखे आगाह कंदा त हीअ रस्म तव्हांखे कीअं लॻी ऐं कीअं महसूसु थी उन लाइ असांजे कमेंट में असांखे आगाह कंदा उन खां अॻु तव्हां असांजे चैनल ज़ैड चैनल खे सब्सक्राइब कंदा लाइक कंदा ऐं कमेंट पिणु कंदा उमेदु आहे त असांजी वीडियो तव्हांखे पसंदि ईंदियूं।